जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवव आप मन ह? आशा करथों आप मन सब बढ़िया होहू। आज हमन गए रहे हवन भाई अउ मैं ह हमर छत्तीसगढ़ के संस्कारधानी। त आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो कि हमर छत्तीसगढ़ के संस्कारधानी कौन से शहर ला कहिथे। त इहाँ आज होवत रिहिन हावय माता मन के विसर्जन। त ये देखो, जंवारा अउ काली माता के मूर्ति रखे रिहिन हावय, तेकर होवत हे विसर्जन। बढ़िया। आज इहाँ जगह-जगह म विसर्जन होत रिहिस संगवारी हो, अउ देखे म बड़ सुग्घर लागत रिहिस हेबे। ताहने हमन गे रेहे हवन पताल भैरवी, जेन ला कहिथे बर्फानी धाम। अउ ए हरे माँ पताल भैरवी मंदिर ह, बड़ सुग्घर हावे संगवारी हो। त आपू मन ह इहाँ आहू देखे बर, माता के दर्शन करे बर। त सबले नीचे म हावे माँ पताल भैरवी अउ बीच म हावे माता के सबो रूप के मूर्ति। त देखो संगवारी हो, यहाँ मंदिर ह बहुत बढ़िया लगथे, देखे म ही कतका बढ़िया लगथे इहाँ, अउ आके मन ह तो बड़ शांत लगथे। त आपू मन ह माता के दर्शन करे बर जरूर आहू संगवारी हो। अभी नवरात्रि के बाद के हरे एहा, त इहाँ वतका भीड़ भाड़ नइ रिहिस हावय, जादा दर्शनिक भी नइ रिहिस हावय, तभो ले हमन ह मन लागिस हावय त घूमे बर चले गे रेहे हवन। ए हरे माता रानी जेन ह बीच में हावय, अउ सबले ऊपर म हावय शंकर भगवान। त एदे हमन जावत हवन मंदिर के अंदर म, अउ ए हरे भोलेनाथ, अउ इहाँ भोलेनाथ के द्वादश ज्योतिर्लिंग हावय चारों मुड़ा म। अउ देखे म बहुत बढ़िया लगथे संगवारी हो। त आपू मन ह जब भी हमर छत्तीसगढ़ के संस्कारधानी आहू तो दर्शन करे बर जरूर आवव माता रानी के, पताल भैरवी के। इहाँ जो बाबा हवे, ओ बर्फानी बाबा हरे, जेकरे नाम ले ला बर्फानी धाम घलो कहिथे। अब हमन तो मंदिर के दर्शन कर लेन संगवारी हो, बहुत बढ़िया लगिस हावय, जादा भीड़ भाड़ घलो नइ रिहिस हे, अउ थोड़किन देर बइठे घलो रेहे हन, त बड़ बढ़िया लगिस हावय। शरद पूर्णिमा म इहाँ मेला लगथे, जेमा खीर के प्रसाद बांटे जाथे अउ अब्बड़ भीड़ घलो रहिथे। त आपू मन आवव, दर्शन कर लेवव संगवारी हो। अब मैं आ गे हूँ घर अउ संझा के नाश्ता बनात हूँ। त बनात हूँ डबल रोटी के मुठिया। त डबल रोटी के तीर ला काट ले हूँ अउ बनाए हवों आलू के चटनी। अब डबल रोटी ला पानी म भिगा के निचोड़ लेथन अउ एमा डालबो आलू के चटनी। आलू के चटनी बनाहन, जेहा समोसा मसाला रहिथे वइसना हरे। त आलू ल उबाल लिए हूँ अउ ओमा डाल लिए हूँ जो भी मसाला हमन डालथन, हल्दी, मिर्चा, धनिया, गरम मसाला, ये सब। अउ ये देखो, बढ़िया से मुठिया बन गे हावय डबल रोटी के। अइसना सबो डबल रोटी ला मुठिया बना लेथन। तहाने का करबो संगवारी हो, तेल म एला तल देबो। त तेल गरम हो गे हे, एमा हमन मुठिया ला तल लेथन। अब एक एक करके सब मुठिया ला तल के निकाल लेबो। स्वाद म बहुत बढ़िया लगथे संगवारी हो डबल रोटी के मुठिया। त एदे हमन परोस लिए हन, त आवा संगवारी खा लेवव। अउ आपू मन ह अपन घर म बना के ट्राई करके खा के जरूर बताहू संगवारी हो कि कैसे लागिस डबल रोटी के मुठिया। अब रात हो गे हे, हमन ह खाना वाना खा ले हवन, त नवमी म नवा पानी खाए रहेन, अब्बड़ अकन नारियल सकला गे रिहिस हावय, त मैं नारियल के बनात हवं आज लड्डू। त नारियल ल रोक के घी म भून लिए हूँ अउ भून के अलग से बर्तन म निकाल लिए हूँ। अब इही कढ़ाई म डाल लिए हूँ पानी, एक गिलास पानी अउ एक कटोरी शक्कर चाशनी बनाए बर। अब चाशनी ला अच्छा से बना लेथन। अब चाशनी जइसना बनही, तहन ओमे डाल देबो जो नारियल के रोखे रहेन नारियल ला अउ भुने रहेन तेला चाशनी म डाल लेबो। अब चाशनी ह गढ़ा गे, अब मैं हाथ म एला देख लेथंव कि चाशनी बने हावय कि नइ बने हावय। आप मन के अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे संगवारी हो। मोर वीडियो बढ़िया लागत होही त कमेंट करके जरूर बताए करो अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दे करो। त चाशनी बन के तैयार, एमा डाल देथन नारियल के बुरादा ला। अब अच्छा से मिला लेथन, तहन बनाबो एकर लड्डू। अब अच्छा से चाशनी म मिल गे हावय, अब बना लेथन एकर लड्डू। त लड्डू बना लियन संगवारी हो। आज के वीडियो डबल रोटी के मुठिया अउ नरियर के लड्डू कइसे लगिस संगवारी हो, कमेंट म जरूर बताहू। अउ मौका मिले तो पताल भैरवी माता के दर्शन करे ला जरूर आहू। तब जाए के बेरा होगे, तब तक ले जय जोहार।